गई हाँ ज्योति सिंह के बहन बात छोड़िए दहले पाड़े तारा बहन के गोड़ लगी ए तारा बहन के प्रणाम करी अरुण सिंह बेला जी ज्योति सिंह के राख लो गोड़ लागतनी ज्योति सिंह के राख लो ना तो तारा पिलुआ पड़ जाई तारा बहनी के काछा खोली अब ई रिक्वेस्ट करब त पवन सिंह ज्योति सिंह के रखियन मरद मेहरारू का झगड़ा लहसुन मरचा के रगड़ा बीच में जो बोलेला सबसे बड़का लाबारा ओ लोग का झगड़ा तू ना जानलो जे अपन बहिन जाके दे देला पवन सिंह के खेसारी लाल सुपरस्टार पवन सिंह सुपरस्टार खेसारी लाल के बियाह बन बजाव ना मेहरारू सो मेहरारू के हाथ धक लेके चलता रहे सही बात बा ई नहीं खे बुझात कि पूरा दुनिया जानता पूरा भोजपुरी जानता कि पवन सिंह के पहले शादी जौन भई रहे वो औरत मर गईली अब कौना कारण से मर गईली ये तो माने इहो लोग जानते होई लेकिन ई बात हम ना कहे तो उनके माई बाबू ना जानत रहे उनके मौगी मर गल तो कहे अपना छौड़ी के देता नहीं ई त बात जाने के चाहिए नु जब पहले मेहरारू के बियाह भइल आ उ जानतनी तो हम कहे कि अपन बहिन दे जेगा हम ताकतनी सामने नजर में नजर डाल के आंख में आंख डाल के मरद होगा तो तू हमरा का और ताक आ नहीं तो अगर मौगा हो या 7वां नंबर तो मत तकिया अच्छा ना एगो बात कहले है गौर ना कइला है तू कहले हाँ कि खेसारी लाल सुपरस्टार पवन सिंह सुपरस्टार खेसारी लाल के बियाह बन बजाव ना मेहरारू सो मेहरारू के हाथ धक लेके चलता रहे सही बात बा ई नहीं खे बुझात कि पूरा दुनिया जानता पूरा भोजपुरी जानता कि पवन सिंह के पहले शादी जौन भई रहे वो औरत मर गईली अब कौना कारण से मर गईली ये तो माने इहो लोग जानते होई लेकिन ई बात हम ना कहे तो उनके माई बाबू ना जानत रहे उनके मौगी मर गल तो कहे अपना छौड़ी के देता नहीं ई त बात जाने के चाहिए नु जब पहले मेहरारू के बियाह भइल आ उ जानतनी तो हम कहे कि अपन बहिन दे तू ना जानलो जे अपन बहिन जाके दे देला पवन सिंह के गावे दी कलाकार के फेरी खाली करिए सीट बैठा दे तनी शांति पूर्वक से पैसा वैसे दिया जाए तो सब चैनल लागल बस चढ़िए जाए के दहले बा ठीक न बस खाली है नाम बोल देबे के बा त यहाँ का कहनी है कि पवन सिंह के बियाह भई तो एगो मरिया गई हाँ ज्योति सिंह के बहन बात छोड़िए दहले पाड़े तारा बहन के गोड़ लगी ए तारा बहन के प्रणाम करी अरुण सिंह बेला जी ज्योति सिंह के राख लो गोड़ लागतनी ज्योति सिंह के राख लो ना तो तारा पिलुआ पड़ जाई तारा बहनी के काछा खोली अब ई रिक्वेस्ट करब त पवन सिंह ज्योति सिंह के रखियन मरद मेहरारू का झगड़ा लहसुन मरचा के रगड़ा बीच में जो बोलेला सबसे बड़का लाबारा ओ लोग का झगड़ा आ केकरा का हम दोष दिए महाराज पवन सिंह मर्दे हवन ज्योति सिंह मेहरारू होई आई मामला कोर्ट तक ले पहुंच गइल बा हां इहे आशीर्वाद दे कि पति पत्नी के जोड़ी बना रहे इहे आशीर्वाद दे तो काहे के लिए के अपना बहिन ज्योति सिंह के करवला हां ना न करे के चाहिए के लगी ज्योति सिंह के बड़ा गरम बनी है ओह दादा इहनु बड़का भाई हो
ज्योति सिंह के ई बड़का भाई हो अरुण अलबेला। हाँ यही से करो तरह खेल। आ इनका मौसी के लड़का हो मनु पवन सिंह। एक और ही बात कहले हो कि पहले के मेहरा बड़ा शर्म करत रहली है साइकिल पर ना बैठी है आज के मेहरा दुकान कूद के बैठ जाता है। तो पहले के मर्द साइकिल ना चलावत रहे लोग आज मेहरारू जहाज उड़ावती है। पहले के मतलब टायर हाँ समय के अनुसार परिवर्तन होके के समय चाहिए। के अनुसार परिवर्तन होके के चाहिए। जरूरी बा। आज निर्मला यादव हर ब्याह से दुगोला गावतरी। हाँ काहे गावतरी? काहे? समय के अनुसार बदल गइल बनी। हाँ तब इनकर कोई गो इनकर भाई पड़ले है सब पीछे। हाँ जे निर्मला यादव गावे ना पाओ। हाँ आ कौन कौन हम बात कही हाँ सब जना के मुंह में लाठी धास के हाँ आगे बढ़ल बा। पहले बिछावना नीचे लागत रहे तो वही पर ब्यास लोग आवत रहे लोग। ओकरा बाद परिवर्तन भई जो कुर्सी लगा के गावे लागल लोग वो चौकी पर चौकी पर। ओकरा बाद परिवर्तन आई देखी रेडीमेड स्टेज भी बन गई। हिलावे लगल माइक धो के। आयो परिवर्तन ए बरा भइल बा जे फुफुती ध के आ गाड़ हिला हिला गावत लोग। तन्नू ए हमार भौजी का कहत रहे हमार देवर बताओ बोलो का कहत रहे बताओ जल्दी बोला। आवाज लगाओ तो भॉइस झाड़ गिरावती है। पहले के जमाना में ब्यास लोग दूध पिए खेव मलिदा खा तब दही में शक्ति रही। आज एक बोतल दारू मार के दारू के पावर पर गाना बजाना हुई। दारू कबले रही जबले पियब झिल्ली तबले राउटे हिल्ली। आ जब झिल्ली ना मारब छौ ना मिली। ये बात ध्यान में हो उठा दी बाबू। हेलो हाँ तन टाइट रखो टाइट रखो। आरे कोई सन बीमारी रे देश में आरे आइल बात कोई सन बीमारी आरे आइल बात अरे कोई सन बीमारी रे देश में अरे आइल बाटे कोई सन बीमारी कोई सन ये देश में आइल बा यो आइल बा यो देश में कैसन बीमारी है महाराज। एगो मर्द एगो मेहरारू का कदर नहीं करत। जैसे कि हमार अरुण बबुआ हमार कहले हा कि भाभी के कोनो कदर ना करेले सा। सही बात बा कि कदर हमार ब्यास लो ना करेला तो कदर ना करे तो करेला के करम बा वही लो मेनू 15 मिलियन 20 मिलियन गइल बा रेला ये केनु गइल बा तो जे कदर करी उ कदर पाई जे ना करी उ पाई। गाड़ी पाई लाठी पाई डंडा पाई जाओ ना एंगल से आई एंगल से दिहल जाई सब कर दवाई बा।
भाई भाई अरे के ना चिन्हे लेके घूमता कटारी रे हाथ में लेके घूमता कटारी भाई भाई के नहीं चिन्हते भैया बेजू वाला ठेका देवर भौजाई के नहीं चिन्ह पैसा आइल बा सबका के शोभेपुर सरपंच रामनाथ मुखिया जी रामचंद्र जी के अच्छा सरपंच की तरफ से मुखिया की तरफ से हजारों हजार का आशीर्वाद आई नमस्कार बंदगी रही ये धरती के जय जयकार रही जौना खजाना में सर खजाना आइल बा भगवान से शुभकामना के प्रतीक्षा रही अच्छा रुक जाइए बैठी हो जाते तनी हम पैसा ले ब्याज जी पीछे से साधु राय कसना निवासी हाई पुलिस राय जी की तरफ से हजारों हजार के आशीर्वाद है नमस्कार रही ये धरती के जय जयकार रही भाई भाई अरे के ना चिन्हे लेके घूमता कटारी रे हाथ में लेके घूमता रुपया पैसा अरे कर्जा लेके अरे रुपया पैसा और कर्जा लेके आर करता रे रोज फौदारी रे देश में आई धुरपराई जी ये पिताजी की तरफ से हजारों हजार का आशीर्वाद आई यह अखिलेश अकेला व्यास जी के पिताजी बानी यह के माता जी के अंतिम स्वर्गवास में हम निकाल बनी जा भगवान से निहोर के हे भगवान सीधे स्वर्गलोक में वहां का स्थान मिलो हमने के यह कामना करब जा रुपया पैसा अरे कर्जा लेके मंटू राय गोपालपुर निवासी धनंजय कुमार हजारों हजार का आशीर्वाद दिल बनी भगेलू राय कसना निवासी हजारों हजार का आशीर्वाद दिले बनी भगवान से शुभकामना की प्रतीक्षा रही और बा रुपया पैसा और कर्जा लेके करता रे नागाय गोपालपुर निवासी हजारों हजार का आशीर्वाद आई रोज फौदारी रे देश में हमरा देश में कौन कौन बीमारी हो रही है भैया
जवान महतारी 9 महीना अपना पेट में अपना बेटा के राखी के इतना दुख तकलीफ काट के पैदा करो तारी, पोस पाल के जवान करो तारी, वो बेटा के बियाह होता पोतो ही आवते किनारा कर देती है सास के महतारी बाप के। ऐसा ना करे के चाहे। 9 महीना अरे हे गर्भ के अंदर राखली महतारी रे पेट में राखली महतारी। तनी है टमाटर नियर गाल है ने दिखावो। ना उ माना नहीं कैले ओ कहतनी नु ओ कहतनी नु जे गालवा एने देखावा देहिया एने रखो। हां घुरत रह ठीक बा कोनो बात नहीं के। आ तन चक्रधार मारत हो। 9 महीना अरे हरे धनिया अरे गर्भ के अंदर राखली महतारी रे पेट में राखली महतारी। वो हम महतारी के दिहलो जाता वो हम महतारी के आर दिहलो जाता। चक्रधार वो हम महतारी के अच्छा चक्रधार मारे चक्रधार मारा जाई मारा चक्रधार चक्रधार मारा जाई तनी मार के दिखा दी त मुंह होने करी। हां अब दांत कैमरा की ओर करी। हां ओय में मुंह का घुमा है। बाबा क्या बात है। वही बेरा से कहां रोनी है रउआ महाराज। हां भाई खजाना निकलल बा है। बाप रे ये कहो हाथ में है अंगूठी है। 9 महीना जा तरह कहियो गैस ना होई। अरे गर्भ के अंदर राखली महतारी रे पेट में राखली महतारी। बियाह और भइल बा लइका बड़े सो लइका एगो राउर हो सो। हां जो नौकरा लगला तो इनका लागेला। एक दिल्ली में शादी हुआ है। वो लड़का आप ही का है एकदम कंफर्म है ना इनका चाचा के हो। माने हम ऐसे पूछनी है कि मान ले कि देखता बने ग्रीसिंग देख के हम पूछनी है। अरे ग्रीसिंग तो बहुत फास्ट बा। हाँ फास्ट बा ग्रीसिंग फास्ट बा। ओ हम महतारी के वो हम महतारी बिहाल जाता और चुन चुन के
बना रही पूछ आई दे डोंट ट्रस्ट के मालिक है नाम वो कहा है आपके खोई है जाए रो उपेंद्र आई जी हजारों हजार का आशीर्वाद दिले बनी भगवान से शुभकामना की प्रतीक्षा रही आर चुन चुन के गारी रे देश में आई बायो सन बीमारी